से में फिल्मवा के घटल बा कहानी, भइल परेशान उहाँ सब पाकिस्तानी। अरे से में फिल्मवा के घटल बा कहानी, भइल परेशान उहाँ सब पाकिस्तानी। पबजी खेल के प्यार उ कइली, आके ये हिंदुस्तान में छैली। कि सीमा सीमा पार कके गदर 2 देखे अइली। कि सीमा सीमा पार कके गदर 2 देखे अइली। न्यूज के बात सुन के फ्यूज बा कपार हो, ओमे रहे एगो लइका एमे बाटे 4 हो। न्यूज के बात सुन के फ्यूज बा कपार हो, ओमे रहे एगो लइका एमे बाटे 4 हो, एमे बाटे 4 हो। प्यार कइली चीन के कइली सचिन से, उनके खातिर जेलों में गइली। कि सीमा सीमा पार कके गदर 2 देखे अइली। कि सीमा सीमा पार कके गदर 2 देखे अइली। हेलो गाइज, आप लोग कैसे हैं? उम्मीद करते हैं आप लोग ठीक होंगे। तो आज बहुत प्यारा सॉन्ग लेकर आए हैं, तो आप लोग प्लीज़ सुन के बताइए कैसा लगा। तो अच्छा लगा तो लाइक कमेंट करना ना भूलें। अभी तक मेरे चैनल पर नए हैं तो मेरे चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा। तो बहुत